सुला दराज सुमरो सरकार हिकु छड़ियो आला खां उमरकोट ठहियो आहे चवे पियो उमर सुमरो सां मारवीअ जे हक़ में मिलंदो इजाज़त ॾे हाज़िर करे जुदो घड़ो करे उमर साईं मुझे मारने का तो हदी बदल पर थे मारिए था आओ मारिए था उसे संग से मर विपत बिना किया मारे के साथ छोटी दिया जो अच्छा यार मारवी त अॼु सिंधू जीअं पहाड़ कोई पवतर हुई त पोइ खेत छो नथो मचे मुझो ताकि कमुक्ति न पियो करे हू खेता खेत भी कोन पियो वञे गया करिया ते विचर किले में अची पहुचा तो पोइ तूं हिते छो आया ये करे भेड़ो किथे कावा जड़ी कर दो ए अकेली मारी छो करे उमर बादशाह प्यारो ऐं मूंखे वारी कर पड़ी साईं आओ गोजो कीअं करियां हू खेत मारीअ सां गोजो पियो करे ऐं सामरी ॼवण जी जीबत पिया कनि तूं वञ गांव भली कर सामने जो मीर तो बंद कर बाबा ये सर हवा का है पर मुझे क्यों सेवा तड़पण में तुझे नहीं थी तू तो पाक आई तू तो पवित्र आई तू छोटी जवार की शिव बाबा सचो आई पर बाबा मुझे अंधोर तो थे पहले सिंध जाई सिंधियाणी भागीरथ नारी से लोक सामूह आतो मीठो
इहो ख्याल जे ज़मीर वारनि खे हुजे हा त इहे बेज़मीरा न थियनि हा ही हाल न हुजनि हा धीअ ही हाल न हुजनि हा बाल मारे दिए भी लूण पई करे अल्लाह भले कंदो दिए तू उमर बादशाह आई जंहिं फालवा जे भाग ते काला लीका कढिया आहिनि पर मां कथेरनि जो ॾोही आहियां सिंध जे कानून मुताबिक़ जेकी ॾोहीअ जी सज़ा हूंदी उहा बि उमर बादशाह खे क़बूल हूंदी बादशाह पोइ चलो बस छो थी वञे मूंखे त अखर उचारी खे ॾिठो थो थिए जीअं तूं चवंदे उमर बादशाह हूअं ई पत सारी सभा में कंध झुकियल आहे मुंहिंजो सब था चवनि त खेत जी कामिल बादशाह वटि ज़ोरी तरसियल हुई शेर सती कीअं संभलंदा छो सती न संभलंदा मुंहिंजी मारवी माता ऐं पनीअ वांगुरु पवित्र आहे कथेरा वर्ष वर्ष हुनजे सत जो सहूं खणंदा दादा जेका मुंहिंजे अंदर में बार भड़का ॾेई रही आहे उन खे कीअं उठाईंदे तोखां वधीक त मुंहिंजे अंदर में बाहि लॻे खे त पोइ छा तू भी कथेरन के चर दींदे चाचा पादमी किथे असी गरीब ठरीला किथे ही बादशाह इहो त सदन खां थींदो पियो अचे असीं त ॼण साओ गांव हुजूं हे जीअं वॾी लुणे में वॾी बस हे त मूं चयो धर्मा गुजरा सच्चाईअ खे अॼु अमर थियणो आहे
हाँ माता, हाँ मां भी बालवीअ सां गॾु चरमा गुज़रंदुसि। हाँ मारी, हाँ तो तोखे आराम में उछलाया भले ही अखियूं ॾिसनि त कीअं थी कसी सड़े पचे पजरे। न बाबा पालणी, न ये न चओ, महालवी कसी नाहे, महालवी त पाक धामन आहे, तूं हिनखे कीअं थो कसी चवे। सब था चवण त मारी सच्ची आहे। मुंहिंजो मन बि मञे थो त मारवी ना ई सचाई जो आहे, पर पोइ मूंखे